तोर मोर मया के कहानी आनी बानी रे। सतीश जैन के काका के ओखर बड़े भाई। बड़े भाई। मैं खुद एक लेखक हूँ। हाँ। मेरे पास इतना कंटेंट है, मेरे पास कोई नहीं है, मैं फ्री में देने के लिए तैयार हूँ। जी। फिल्म क्षेत्र में अच्छा नहीं समझे। अश्लील वाले टाइटल वाले गाना आथे, जी। तेखर बारे में आप मन के का कहें? ये 2 दिन में हमन एकदम स्ट्रगल करके धूप में, बहुत धूप, बहुत अप्रैल के महीना भी थे। हाँ। भयानक धूप का, मजा आके पसीना छूट गया। पेपर छोड़ के रख नमस्कार, जय जोहार संगवारी, एक बार फिर से आप सब्बो झन के डियर मितान यूट्यूब चैनल में स्वागत है। लगातार हमन छत्तीसगढ़ी फिल्म जगत के तमाम खबर ला दिखात रहिथन। यही बीच में आज जो है हमर बीच में कौन से एक एल्बम गाना के रिलीज होने वाला है? तोर मोर मया के कहानी। कब होने वाला है? 31 मई को। अच्छा, और संगवारी ये मन जो है फिल्म के कलाकार हैं, तो सबसे पहली आप मन के स्वागत है हमर चैनल में। हाँ, साथियों, जय जोहार, जय जोहार। प्रणाम। कैसे हो आप मन? बने बने हैं। सबसे पहले आप मन छोटे से अपन परिचय दे देते सर। हाँ, मोर नाम है तमन साहू और मैं बलौदा बाजार रहता हूँ सर। जी। और वैसे तो मैं करीब 3 साल हो गए मोला एल्बम, छत्तीसगढ़ी शॉर्ट फिल्म, बड़ी फिल्म में और कुछ कुछ गाना वगैरह में निर्माता भी खुद करे हूँ। करत करत अतका दूर पहुँचे हूँ और सीखत सीखत। कै ठो के एल्बम कर चुके हो आप? अभी तक करीब 17-18 करीब कर चुके हैं। 17-18। हाँ। जी मैम, आप मन बताते हो अपन। जय जोहार, मोर नाम है रजनी निराला, मैं सक्ती के रहइया हूँ। जी। और एल्बम फिल्म तो ऐसे भी बहुत से कर चुके हैं, अभी मूवी भी करत हूँ करने नाम से। जी। अउ संगवारी हो, एकर परिचय मैं देता हूँ, ओम प्रकाश जैन जी, सतीश जैन के काका के ओखर बड़े भाई। बड़े भाई। आप मन के ये पहला एल्बम है? ये एल्बम पहला नहीं है, मोर 12वां एल्बम है। 12वां। कब से मतलब आप मन एल्बम बनात हो? मैं ह 2022 से बनात हूँ। जी। 2019 में एक फिल्म किए थे हम लोग। जी। ये वादा है, यानी मैं वादा निभाऊँ, उसका टाइटल बाद में बदल गया था। हाँ। तो याकूब खान के साथ किए थे हम लोग काम। जी। जी, जिसमें निर्माता निर्देशक था मैं। जी, एक फिल्म करे हो सर? हाँ, एक फिल्म में। सतीश जैन सर के साथ फिल्म नहीं करे नहीं, नहीं किया भाई, मैं नौकरी में था और मैं लेखन क्षेत्र से जुड़ा था, साहित्य से। हाँ। तो मौका नहीं मिला, मौका मिलेगा जरूर करूँगा। जबकि वो तो आप मन के सपोर्ट में रहितिस, काबर कि आप मन के रिलेशन के होते था। नहीं, ठीक है। काबर कि वो पहली से मोला फिल्म क्षेत्र में अच्छा नहीं समझिस कि अब मोर सर्विस रहिस हे, छोटे छोटे बच्चा रहिन मोर। हाँ। तो कहना रहिस भाई बहुत संघर्ष है, अब कब वो लक्ष्य मिलही, कब ओला एक ठहराव मिलथे, तो ओकर कोई गारंटी नहीं रहे। जी। तो ओकरे कारण से अपन नौकरी चाकरी बाल बच्चा ला ध्यान से देख, बढ़िया खुश रह गए। आने वाला समय में का ओखर साथ फिल्म में काम कर? काम करे के तो है विचार साथ में, यदि वो चाहेंगे, मैं भी चाहूंगा, जरूर साथ में मिल के चलेंगे हम लोग। अच्छा। हाँ। जी मैम, आप मन से जानना चाहूँ, आप मन जो है, कौन कौन से एल्बम के नाम बताते हो एकात ठो? मोर तो सबसे पहली एल्बम आ रहिस हवय संगी रे। हाँ। ओकर बाद आए दर्शन दे महामाई, फिर आए हवय, दिलीप राय के साथ में भी काम करे हूँ, जेकर नाम है दूरबीन मो, और ये भी एल्बम है, ऐसे और भी एल्बम आत है मोर आए वो, और पिक्चर भी अभी आत हवय। और कभी सोचे नहीं रहे कि छत्तीसगढ़ में मोर नाम और पहचान होई करके, मोर बहुत अच्छा लगथे कि अभी डेट में मोर छत्तीसगढ़ में मोर नाम और पहचान होइस हे और सर के साथ में काम करे के मौका मिले से बहुत अच्छा लगता। तो सर बताओ, छत्तीसगढ़ी एल्बम बनाए में कितना मेहनत लगता है, जी, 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 ये सारा चीजें बताओ। हाँ, ये तो बात है भैया। अब का है ना, कलाकार जैसे हमर जो कलाकार रथे तो एक अलग-अलग ओकर एक रुझान रथे, क्षेत्र रथे। हाँ। तो अब कोई कलाकार एक्टिंग के क्षेत्र में जाथे, कोई कलाकार, वो एक कलाकार है, कैमरामैन भी एक कलाकार है, तो एक कलाकार है। मैं ह अपन काम करत हूँ, जो मैं अपन पहचान बनाए हूँ निर्माता और निर्देशक के रूप में। हाँ। तो इनमें बहुत ज्यादा संघर्ष है। हाँ। बहुत ज्यादा संघर्ष है और जोखिम भी है। जी, हाँ। जी, जी, जी। सर, इतना प्यारा से आप मन टाइटल दिया, तोर मोर मया के कहानी, ये टाइटल ला कैसे सोचे आप मन? तो ये बहुत पर्सनल मामला है भैया, ये तोर मोर मया के कहानी। हाँ। तो एक पर्सनल मामला है। हाँ, हाँ। अब अपन जवानी रहिस तब कुछ हो गई रहिस हे। मया के कहानी है, हाँ, हमरे मया मन के कहानी है, अच्छा। कॉलेज जमाना के कहानी है। अच्छा, जी, जी। प्यारा टाइटल है सर। गाना भी बहुत अच्छा है, प्यारा है, मस्त है और ये सदाबहार सॉन्ग है। जी, जी। हाँ, और ये सिंगर जो है अपन सेन जी है, दिलीप सेन। हाँ। और मैडम के नाम तो पता नहीं है ना, अगर जो निशा राजपूत जी हैं। जी, जी। जी। कोरियोग्राफर के बात करबो तो? कोरियोग्राफर हमारे संतोष पारधी। संतोष पारधी जी। आए हैं वो भी हैं साथ। और भी टीम के बात करबो तो कौन कौन जुड़े हुए? हाँ, सोनू सर भी, सोनू राजपूत करके। जी, जी। और वो हमारे गुरु है और सबसे पहले रायपुर में जब आए तो वही तो मोला साथ दिस हे। हाँ। और शुरुआत वो ओकरे से चालू होय हे। हाँ। पहले तो अपन बलौदाबाजार क्षेत्र में करत रहे। जी, जी। और रायपुर में जब से आया हूँ, वही सोनू सर से ही शुरुआत हुआ। तो एकर श्रेय मैं सोनू सर ला भी देना चाहत हूँ। हाँ। कि वो शुरुआत मोर करे हवय, मतलब गुरु मोर वही हरे। हाँ, हाँ। हाँ। बहुत बढ़िया आप मन। और मोर जो बेस्ट सॉन्ग रहिसे कारी सौरंगी, कवर सॉन्ग करे रहे धीरज सिंह चैनल में। हाँ। और वो आज भी मैं अपन चैनल में डाल चुके हूँ। हाँ। तो ओमा मोला जान पहचान नाम मिलिस हवय और वो 3 मिलियन करीब गे हवय, 3.6 मिलियन हो गए। हाँ, बढ़िया सर, आप मन लगा ऐसने हमर छत्तीसगढ़ी जगत में अच्छा अच्छा एल्बम सॉन्ग लेकर आते रहा। गाना तो अभी रिलीज नहीं होय, रिलीज के पहले हम सुनना चाहबो। हाँ, फरमाइश हे हमर मन के। हाँ, हमर दर्शक मन ला सुना देते हो, साथ में सुनाओ। ठीक है। तोर मोर मया के कहानी आनी बानी रे, तोर मोर मया के कहानी आनी बानी रे। मोर दीवाना मैं तो दीवानी रे। मेरे, मैं दीवाना, मैं तो दीवानी रे। बहुत सुंदर संग सुना। अउ संगवारी हो, एक ठोक अउ सवाल हे, बहुत बड़े सवाल हे। आए दिन सर छत्तीसगढ़ी फिल्म जगत में जो है एकदम अश्लील वाले टाइटल वाले गाना आथे, तेखर बारे में आप मन के का कहना है, बताओ। तो मैं तो यही कहना चाहूँगा हमारे छत्तीसगढ़ के दर्शक भाइयों को, हाँ। और जो कलाकार हैं, जो छत्तीसगढ़ के सिनेमा जगत से जो जुड़े हैं, हाँ। तो विशेष उन लोगों को आगाह करता हूँ और मेरा उन लोगों से एक प्रकार के प्रार्थना भी है, कहिएगा, हाँ। कि इस टाइप के हमारी समाज जो है, हमारी छत्तीसगढ़ की भाषा बोली जो समाज, सभ्य समाज है, और हमारे भारत देश में हमें छत्तीसगढ़ एक अलग सभ्यता है समाज की, हाँ। उसकी मान्यता है। छत्तीसगढ़िया सब ले बढ़िया। हाँ। तो मैं चाहता हूँ कि हमारे छत्तीसगढ़ के यहाँ के रीति रिवाज, रहन सहन ला उस टाइप में विकृतियाँ फैलाने के प्रयास न करें। यदि करेंगे तो अच्छी बात नहीं होगी, उसका परिणाम भोगने के लिए भी तैयार रहें। आप मन भी मतलब साथ हो जो हाँ, मैं समर्थन करें। समर्थन करें। जनता भाई मन ला भी कहना चाहत हूँ कि ऐसे गाना ला सुनही नहीं तो बनाबे नहीं करही। जब जनता मन ही सुनत हवय तो जनता मन की कहीं ना कहीं ओकरो मन की गलती है, तो अपन गलती लोगों में स्वीकार, बढ़ावा देवत हवय। हाँ। तो हाँ। देखना ही नहीं। बाइकाट करें। हाँ, हाँ। बाइकाट करें। ओकर बाद वो कोनो बनाबेच नहीं करही ना सर, है ना? नहीं, अश्लीलता चीज समाज के लिए अच्छी चीज नहीं है, नया पीढ़ी के लिए अच्छा नहीं है। छोटे छोटे नई पीढ़ी आगे बढ़ रहे हैं, तो कंटेंट बहुत है। बहुत है। हमारे साहित्यकार, गीतकार, मैं खुद एक लेखक हूँ। हाँ। मेरे पास इतना कंटेंट है, मेरे पास कोई नहीं है, मैं फ्री में देने के लिए तैयार हूँ। जी। उसके बाद तैयार नहीं है लेने के लिए, तो भटकते हैं लोग बाहर। भटकते हैं। अच्छा। अच्छे चीजों, वायरल के चक्कर में गलत वायरल के चक्कर में भटकते हैं। हाँ। हमारे पास बहुत अच्छे अच्छे कंटेंट, कहानी का है, गीतों का है। अब कहावत है ना भैया, जो दिखता है वो बिकता है। हमको नहीं देखे, इसलिए लोग नहीं पाए। हीरा का पहचान जौहरी करता है। हाँ, गाना तो फाइनली आने वाला है, लेकिन एखर गाना से पहली जो है किस प्रकार से ये स्टार कास्ट मन के चयन होइस अउ कैसे शूटिंग वगैरह होइस, सारा चीज हम जाने के कोशिश करबो। बताओ सर, का कुछ माहौल रहिस हे? अरे, माहौल बहुत जबरदस्त रहिस हे, रोमांटिक रहिस हे। हाँ, हाँ। एकर कास्ट हमन करे रहेन और हमर रजनी निराला जी दूसरा का एल्बम में वो थोड़ा व्यस्त थी, हाँ, हाँ। तो हम लोग एक जिज्ञासा श्रीवास्तव जी को, ये भी एक एक्ट्रेस हैं, हाँ। उनको कर लिए थे, तो ये आ गई यहाँ पे भिलाई। हाँ। तो सर मेरा काम हो गया, मैं आ रही हूँ। जिज्ञासा कैसे करें? तो बोले, उसके यहाँ सडनली क्या हुआ, उनके माता पिता जी उसी दिन आ गए, तुरंत इसको फोन किए, सर मैं तो भिलाई में हूँ, आ जा बेटा सुबह। हाँ। और तुरंत इसको फोन किया, शूटिंग करना है। हाँ। फिर सोनू जी को बताया, सोनू जी खुद सबको मुझे बोले, गाना तुम ही कर सकती हो, अच्छा लगेगा तुम कर। हाँ। गाना सुना बोले, पहले भेजो फिर बताऊंगी बोले। क्यों? अच्छा। मैं गाना, देखो, गलत गाने में सब यानी कर लेते वायरल के चक्कर में, लेकिन अच्छा गाना कोई नहीं सुनता। हाँ, हाँ। तो मैं क्या है, सबसे गाना जब एल्बम करती हूँ तो सबसे पहले गाना सुनती हूँ हाँ। कि कैसा हो गाना। मुझे गाना सुनी तो इतना अच्छा लगा कि एकदम रोमांटिक माहौल लगा। हाँ। कि पेड़ पौधे जो हरियाली रहता है ना, वैसा लगा मुझे। तो मैं सोची कि चलो मैं करती हूँ, मैं बोली। हाँ। तब फिर सर बोली तुरंत कि मैं एल्बम करने के लिए तैयार हूँ, चलो कर दो, मैं बोली। एक पल के लिए तो सर मैं ये टाइटल देखे हाँ तो मोला लगिस हे पिक्चर के टाइटल ऐसे ही लगत रहिस सर। अब बाद में पता चलिस कि अरे ये तो एल्बम वाले गाना है ऐसे करके। नहीं तो सही बात है, अभी के डेट में एल्बम ला रिलीज इस तरह से कोई नहीं करे, सब बड़े बड़े पिक्चर ला करते हैं। हाँ। लेकिन हमारे सर के कहना ये है कि छोटा काम कभी छोटा नहीं है। हाँ। हर छोटा छोटा बड़ा बड़ा काम बड़ा हो जाती है। हाँ। तो हमारे सर के वही मार्गदर्शन है कि छोटा सा एल्बम भी ना बहुत बड़ा के काम है। और मोला यहाँ तक जैसे कि एल्बम, तीसरा एल्बम है सर के साथ और एक चैनल में और सर के, और ये मतलब एकरे माध्यम से मतलब बहुत सारा मान सम्मान बहुत सारा मिलिस हे सर। मोला भी फोन करिस सर कि आप मन के यहाँ बलौदाबाजार में शूटिंग करबो करके, तो एकदम बहुत ज़्यादा खुश हो गया और अपन तैयारी में लग गया। पूरा तैयारी करे के बाद पूरा अपन लोकेशन पलारी, बलौदाबाजार, वहाँ गार्डन वगैरह सब व्यवस्था करे, कैमरामैन वगैरह सब चीज। फिर 2 दिन में हमन एकदम स्ट्रगल करके धूप में, बहुत धूप, बहुत अप्रैल के महीना भी थे। हाँ। भयानक धूप का, वहाँ जाके हमन शूट करे। पेपर छोड़ के रखी। पेपर छोड़ी है। हाँ। बहुत स्ट्रगल सर का पीछे। बहुत मजा आया, बहुत मस्ती किए हम लोग। हाँ, हाँ। गार्डन में, क्यों बलौदाबाजार के जो फॉरेस्ट गार्डन है, इतना मस्ती मस्त, बहुत अच्छा मिला। ऐसा लग रहा था कि फिल्म की शूटिंग, बहुत लोग आए हुए देखे, सारे फिल्म गाना शूटिंग होथे का, कब फिल्म बनाहू, कब ओकर शूटिंग बनाहू, हमर गाँव में आओ, हमर सहयोग करबो, ऐसे टाइप के सब वहाँ के। और गार्डन के जो भैया हैं, सेवन भी बहुत मदद करिस हमार। गार्डन के जो भैया हैं, गार्डन के जो भैया कार्यकर्ता मन हा, बेचारा मन भी पानी वानी की व्यवस्था करिस हमारे बर। अरे, यानी कि ना, वो दिन भर हमारे साथ छोड़े नहीं है। हाँ, हाँ। हाँ, नाश्ता पानी, गाड़ी वाड़ी लाना ले जाना, हमर टीम, बाकी मन सब सहयोग करिस हमर मन। हाँ, प्रोड्यूसर कोई चीज की कमी होन नहीं कोई दिस। हमन, हाँ, कोई चीज की कमी होन नहीं दिस। सबसे ज्यादा तो अच्छा कि प्रोड्यूसर सर भी अच्छे हैं। हाँ। और कोरियोग्राफर सर जो है, मतलब सिखाइस कि कहाँ पर क्या गलती है, क्या है करना है, सब चीज। तो सबसे ज्यादा उनका भी सहयोग है। सहयोग। त संगवारी हो, 31 मई के फाइनली अतका सुग्घर गाना आथे, तइसन गाना ना सुना ना यार, अइसना अभद्र गाना सुन के का मतलब है ना। अउ आप मन सर जाते भी रहते, अउ का विशेष कहना चाहत हो? अब का विशेष कहूँ भाई, सब चीज ला तो गोठिया डारे हँव। हाँ। और हमर छत्तीसगढ़ के दर्शक भाई हैं, ओकर मन से मैं मया दुलार चाहत हूँ। और मोर गाना ला ये 31 तारीख के लॉन्च होथे, तोर मोर मया के कहानी। हाँ। एला बहुत अच्छा लाइक करें और सब्सक्राइब करें और शेयर करें, जेकर से मोर पहचान बने। हाँ। और मैं अच्छा अच्छा गाना अउ ला सकूँ। हाँ। यहाँ का बहुत अच्छा अच्छा साहित्यकार है, गीतकार, लेखक, हाँ। जो भी है, सब कलाकार हैं। हाँ। उनको मैं लेके आगे फिल्म बनाने के लिए आगे बढ़ सकूँ मैं। ये श्री ओम दर्शन फिल्म, फिल्म प्रोडक्शन। ये यूट्यूब चैनल है, इसमें आने वाला श्री ओम दर्शन फिल्म यूट्यूब चैनल। जी, बहुत बहुत धन्यवाद आप सब झन के। धन्यवाद। फिर मिलथन अन्य वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार।